टोका को कौन धरिकी बुलिब बुढ़ा को धरिकी बुलुचे हैं तोते लज्जा लागु नहीं ए छतरी ए बजारी तोते जा मो पाटी टटके पड़ा मरो इतना घुसमा गो क्या रांटा पोड़ा मुहाटी हला मुंह को टिके गाली करथले से मोठ जबरदस्त गाली कर हलो बजाती माइकी ना आम अयोध्या राज्य रे टिके रो धक पेलुचे धक दर पेलु मोर त पेलु नहीं तोर पेलु ए तमे जानि पानो तमे अंटीरा मु माईटा तू माई नुह तोर मुहटा हाउची माई पेटुटा किंतु निया ताकू कहंती माई किनिया बुझी पाइलु आम अयोध्या राज्य रे सेमिति भूल भाल किछ मौसा हाउची के देखिच के धरम भाई करिके जार देखिच देखिन ए बजाती माई किना हे मौसा को नेकी जाउची सिनेमा हाल अपनी कोटगड़ पार्क नहीं नहीं एबे मु दोचारी हे गली तू दोचारी कोन नहीं नहीं मु दोचारी हे गली तू बजारी छतर तू बजरा छतरा मु छतरा हां आम राज्य रे कोठी मु छतरा काम करथि कोन किछि होउनी किछि हेनी नहीं तू सिना करिनो हां तम राज्य रे किछि होउनी किछि होउ नहीं किछि होउनी किछि जमारु होउ नहीं अरे हम राज्य को हो जी किछि सब सुस्त अरे पोड़ा मुहाटी ए गाड़ी करना बापा गाड़ी करिबिन गाड़ी करना अरे गुसुरी मुहाटी ए हला गाड़ी करते फेरे एटा चलिबन नहीं अरे थोबड़ा मुहाटी मो बापर 4 दिन पळेली दोचारी हे गली नहीं दोचारी हे गली टी तम अयोध्यापुर रे किछि होउनी नहीं किछि होउनी सुनिबो कोन होची सेठी जाग कोनते होती सुनिबो कोनते ताले सुने एरा मो भाणीजा कोरा बननेला 14 मास से बने रखिला रज करे सीता दोचारी की पानो राजा हेले ताकू नहीं दिलजा रज किलो कालो रज किलो खाई चिठी दोचारी भारी बड़ लोक को उत्तर नहीं कि स्वर्ग को शुणी ना सला साली माई किना रामचंद्र सहित मत तुलना करचु काई रामचंद्र काई रामिया भंडारी हारे आमे होजु खोध मर्द लोक से माई चाटा तार निश होई देखिजु देखिजु माई के बोले राजा तुम अंटीरा बोले एटी माजुच कोन माजुची किछि करू नै मु सारा मत ओटई राजा राजा हेले ताकू नाही दिलजा रज किलो आलो रज किलो खाई चिठी दोचारी भारी भरोसी कहती नहीं रज किलो आलो रज किलो बाबा कले धरिबु को दंड नाच मार देबी दंड नाच शिखिचु दंड नाच मारे ध किछि मो मुंड रगानी मुंड रगैले दंड नाच दास काठिया पाला गो सब ठिया कर देबी दंड नाच मार दब तो नहीं हागिया अरे टिके हौ कोन हबो आमे माड़ गोड़ है कि मल्लुनी तमे हौ अरे नाइ टिके दंड नाच टिके हौ किछि हबो नहीं माई किना जदी नजीबा मु मार देबी हां घर की जा जा देखैबो कोन देखैबी दंड नाच तू जीबू की जीबू नहीं तुम जानि छ तू जीबू की जीबू नहीं जाउची जा साला माड़ को महादेव भय दंड नाच देखिबो अरे एई साला तू जाइनु से बाड़ीटा दौन काचिबी
নে কাজে গাও যা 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 কোন পকাই দেলি ଏଇଠି ଦଣ୍ଡରେ କେମିତି କାଳି ନାଚ ଦେଖିଛ? କାଳି ନାଚ ହଁ ଟିଙ୍କା ଟିଙ୍କା ଠିଙ୍କା ଠିଙ୍କା ହଁ ଦେଖିଛି ଦେଖିଛଟି? ହଁ ଏବେ ଦେଖିବ। କଣ ତୁ କାଳି ବାହାରିବୁ କାଳି ଗୀତ ଜାଣିଛୁ ତମେ ମତେ କଣ ଦେଖେଇବ ବୋଲି କହୁଥିଲ? ଦଣ୍ଡ ନାଚ ମୁଁ ବି ଟିକେ ଦେଖେଇବି। ତୁ ଦଣ୍ଡ ଦେଖେଇବୁ ହଁ ହଁ ତୁ ଦେଖା ଦଣ୍ଡ ମୁଁ ଦଣ୍ଡ ବାହାର କରିବି ଆଉ କଣ। ହଁ ଏଇଠି ଦେଖିବ। ହଁ ତୁ ଦେଖା ତୋର ଦେଖାଇବା ଶକ୍ତି ଅଛି ଯଦି ସାହୁ ବାଉଜ ଭଳିଆ ମେଲେଇକି ତୁ ଖୋଲିକି ଦେଖାଇ ଦେ ମୁଜିବାକୁ ଅଛି ବାଡେ ବି କଷିକି କମେଣ୍ଟ ଫୁଲ ନାଚି ଦେବି ପିଟିକି ତାହେଲେ ଦେଖ ଚିରେ ଛତରା ହୋଇଲୁ ବାତରା ବୁଦ୍ଧି ସୁଧି ତୋର ନାହିଁ। ଆରେ ଖତ ଗଦା ଠାରେ ଜନ୍ମ ତୋହର ଆରେ ସେ ଖତ ଗଦା ଠାରେ ଜନ୍ମ ତୋହର ଏ ଦେଖାଉ କେତେ ବଡାଇ ରେ ତୁ ତ ଘର ଲୋକଢା ତୋର ସାତ ପୁରୁଷ ଡହରାରେ ତୁ ତ ଘର আরে বজাতি মাইকিনা দণ্ড নাচ দেখিছি রে এবে উদণ্ড দেখে আলো সবা খাই বুলু সাহি সাই মুহকু নাহি সরম আলো সবা খাই বুলু সাহি সাই মুহকু নাহি সরম আলো লড়া বিড়া পরি মরি দেবি তোতে পাটি করনা সাহু বাহুজ ভলিয়া দেখে কি দেখা তু দেখা মু বাড়ুছি আলো সবা খাই বুলু সাই সাই মুহকু নাহি সরম আলো লড়া বিড়া পরি মরি দেবি তোতে আলো দেখাউ কেতে গরম লো রঙ্গি উতক পাড়ি তোর পের সকু দেউ গালি লো রঙ্গি জন্ম হইলু যে পেটি নাকি দান্তুরি আলো ওয়াস রাতিরে জন্ম হইলু যে পেটি নাকি দান্তুরি আলো বিবাহ হেবা পাই আসি কেতে বড় আলো বিবাহ হেবা পাই আসি কেতে বড় দান্ডরু গলে লো ফেরিলু টুটা উচক পানি তোর খড়িটা ঘুষুরি করিল টুটা ମାଡ଼କୁ ମହାଦେବ ଭୟ ସା ଦଣ୍ଡ ନାଚ ମୋ ଆଗରେ ଦେଖାଉଥିଲା ମାରିକି 33 ଖୋଲେଇଦେବି ମତେ ଜନେଇ କ'ଣ ଭାବିଛି କି ଯାଇ ହଁ ତୁ ଯାଇନ କେଡ଼େ ମାଡ଼ ଖାଇଟେ ମୁଁ ଜାଣିପାରୁନାହିଁ ଏତେ ମାଡ଼ ଖାଇଲା ପରେ ତୋ ଦେହଟା କେମିତି ଅଛି ହଁ କାଟୁଛି ମୁଁ ଗଲେ ଘରେ ମାଲିସ କରିଦେବି ତୁ ଯା ଗୋଡ଼ ବି ବିନ୍ଧୁଛି ଗୋଡ଼ ବି ଚେପି ଦେବି ତୁ ଯାହା କହିବୁ ମୁଁ ସେୟା କରି ତୁ ଯା ଯାହା କହିବି କରିବ ହଁ ତୁ ଯାହା କହିବୁ ସେୟା ଏଇଠି ତମେ ପା ଚିଠିରେ ଗୋଟେ କ'ଣ ଲେଖିଥିଲ ହେଇଟା କ'ଣ କରୁଛ ଭଙ୍ଗା ଲୁହା ଟିଣ ବେପାର କରୁଛି ନାଇଁ ମୁଁ ସେଇଟା ଦିନ ବେଳିଆ କ'ଣ ସୁନା ସଂକୀର୍ତ୍ତନ ପାଲା ସେ ପାରା ନା କ'ଣ ଗୋଟେ କରୁଛ କ'ଣ ପାରା ସାରା ପାଲା ବେଇ ପାଲା ଯେ ମୁଁ ତ ପାଳିଆ ଯାହା କିଛି ମନ ଅଛି ସବୁ ଗାଳି ଦେବି ଗାଳିବି କେମିତି ପାଳିଆ ନଥିଲେ କେମିତି ଗାଳିବେ ତୁ ପାଳିଆ ହଉନୁ ତୁ ଟିକେ ବାଡ଼ା ହଉ ଦେଖିବି ତୁ ଦେଖିବୁ ପାଳିଆ କିଏ ପାଳିଆ ଏଠି ବସିବି ହଁ ସାରେ ପାଳିଆ হবে ଆଉ କ'ଣ କିଛି କଥା ନାହିଁ ଶଳା ଏଇଟାକୁ ଚାମର କରିଦେବି ନା କ'ଣ ହଉ ଏଇଟା ଚାମର ହବ ଆଉ କ'ଣ ଲକ୍ଷ୍ୟ ଦେବେ ମୋର ବିଦଗ୍ଧ ଛୋଟା ମଣ୍ଡଳୀ ଗାୟକ କୁଳମଣି ସେଠୀ ଔର ଦନେଇ ସେଠୀ ଗାଇବାକୁ ଯାଉଛନ୍ତି ଏକ ଭଜନ ଆଣ୍ଡ ଜଣାଣ ଇଂଲିଶ ଭିତରେ ବାଡ଼େଇ ଦେଉଛି ନାଇଁ ଭଜନ ଖାଲି ଭଜନ ତାପରେ ପରେ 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 ଯାହା ହେଲା ହେଲା ଛାନ୍ଦକୁ ଛାନ୍ଦ ଚମ୍ପୁକୁ ଚମ୍ପୁ ଯାହା କହିବେ ଆପଣ କରିବା
ଛାନ୍ଦ ତମକୁ ଯାହା କହିବେ ଆପଣ କରିବା ତାହେଲେ ଯିବା ଗାୟକ ଏଇ ଏମିତି ପିନ୍ଧନ୍ତି କେମିତି ଆଉ ଏମିତି କଣ ମଦୁଆଙ୍କ ଭଳିଆ ପିନ୍ଧନ୍ତି ଯେମିତି ଗୋଟେ ପିନ୍ଧନ୍ତି ପିନ୍ଧୁନ ନାଇଁ ଏଇଟା ଚଳିବ ଏମିତି କେମିତି ଗୋଟେ ବେକରେ ବାନ୍ଧିକି ନାଇଁ ଏଇଟା ମାଇକିନା ଭଳିଆ ହେଇଯାଉଛି ମୁଁ ଏବେ କରୁଛୁ ତୁ ଖାଲି ଦେଖ ଦେଖ ଚାମର ଖସେଇ ଦେଲି ହାନିରା ଲାଗିଛି ରେ ନିରାଚଳରେ ଆହା ଗରଜୁଛି ବଡ଼ ଦାନ ଆହା ଗରଜୁଛି ବଡ଼ ଦାନ ହଁ ଗରଜୁଛି ବଡ଼ ଦାନ ଏଇ ଭକ୍ତ ମେଳରେ ନିରା ଲାଗିଛି ରେ ନିରାଚଳରେ ଦିନ ବନ୍ଧୁ ନବ ଜଳଧର ଅତ୍ରାହି ଭଞ୍ଜନ ବାଲା କରୁଣା ସାଗର ଭାବକୁ ନିକଟ ହରିୟ ଭାବକୁ ଦୂର ଭାବରେ ବାନ୍ଧିଲ ଗୋପୀ କାନି ବଣ ଦ୍ୱାର ଭାବେ ଦିନେ ବୃନ୍ଦାବନେ ଚରାଇ ଲଗାଇ ଅଧାରୁ କେମିତି ଗୋଟେ ବାଡି ଦଉଛ ଏ ଛାଟା ଛାଟି କଥା କହୁଛୁ ଓହୋ ଛାଟା ଛାଟି ମୁଁ କରିପାରିବି ନାହିଁ ଭାବେ ଦିନେ ବୃନ୍ଦାବନେ ଚରାଇ ଲଗାଇ এইটা ছাটাটা বা ହେଲେ କୁକୁ ନୁହଁ ଭାବେ ଦିନେ ବୃନ୍ଦାବନେ ଚରେଇଲ ଗାଈ କହିଲା ଆସିକି ରହିବ ତୁ କିଛି ଜାଣିପାରୁନୁ ଛାନ୍ଦ ଚୌପଦୀ ଓଡ଼ିଶୀ ସବୁ ଶେଷ କରିଦେଇଛୁ ତମର ସେ ଟିକେ ଚାନ୍ଦ ଦେଖାଉନ ମଉସା ଛାନ୍ଦ ଦେଖିବ ଛାନ୍ଦ ପଦିଏ ହଁ କଲେ କରିବି ନହେଲେ ନାହିଁ ଛାନ୍ଦ ହଉ ମାଡ଼ି ଚାଲିବି ଆମର ହଉଛନ୍ତି ସମ୍ରାଟ କିଏ ଅଭିମନ୍ୟୁ ସାମନ୍ତ ସିଂହାର ତାଙ୍କର ପଦିଏ ଲେଖା କଣ ଲେଖିଲେ ଧୀରେ ଘେ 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 নহকান নরে কৃষ্ণ বিলম্বিত ধীরে ঘে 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 তিন থর ঘে আউ থরে ঘে তাক থরে ঘে নহকান নরে কৃষ্ণ বিলম্বিত ধীরে ঘে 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 নহকান নরে কৃষ্ণ বিলম্বিত বাৎসল্য মমতা ঘেনি বাৎসল্য মমতা ঘেনি ভাড়ুଛନ୍ତି মাত ধীরে ঘে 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 ଶଳା ପାଲା କହିଲି ପାଲା କଲି ସଂକୀର୍ତ୍ତନ କହିଲି ସଂକୀର୍ତ୍ତନ କଲି ଶଳା ସବୁ ଛାନ୍ଦ ଏଇଟା ପୁରା ଛାନ୍ଦ ଏଇଠି ତମେ ଚାନ୍ଦ ଦେଖାଉଥିଲ ନା ମୋ ବାପାକୁ ଗାଳି କରୁଥିଲ ଏଇଟା ଛାନ୍ଦ ଗଲା ଆଉ କିଛି ନାହିଁ ତୁ ସଜରେ ଯା ଘରକୁ ଏଇଠି ମୋ ଗୋଡଟା କାଟୁଛି କଣ ଗୋଡ କାଟୁଛି ହେ ତତେ କହିଲି ଗୋଡ଼ ଫୋଡ଼ ଯାହା କାଟୁଛି ସବୁ ମାଲିସ କରିବି ତୁ ଚାଲେ ଟିକେ ଟେକିକି ନେଇଯା ଆଉ କୋଉଟା ନୃସିଂହ ଚରଣ ହତା ଖଳା ଆଜି କ'ଣ ସବୁ ଶେଷ କରିଦେବି ନା କ'ଣ ସବୁ ଶଳା ମଲିରେ ଆଜି ଆଜି କ'ଣ ଓଡ଼ିଶୀ ଓଡ଼ିଶୀ
ओडिसी गला माइकिना ओडिसी गाइबी ओडिसी ओडिसी चंपक बरना हौ आमर खोर्धा जिलार कवि होउछंती बांका दास किए होउछंती बांका दास गोड़ भाई आपण जानछंती बांका दास तांकर गोटे लेखा हाँ हाँ तांकर सबू ओडिसी रे लेखा तांकर गोटे लेखा कौन लेखिले जो पेंडाल रे बांका नहीं से पेंडाल रे खाली फांका बुझी पाइले दा आहा चंपक बरना रे चंपक बरना रे आहा केड़े जाऊ छु चली चंपक बरना रे करी गला करी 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 तीन थर करी चारि थर करी जता थर पारुछु हेता थर करी किंपा जाऊ छु चली चंपक बरना रे शांति करे जगन्नाथ मंगल करिवे आयुर्वेधान जस विधान हाँ जंदा भय अग्नि भय पिंपुड़ी भय जग भयरु मुक्ति करिवे तोर त हुला हुली हम नै काई के पकोछ हला माइगिना तोर हुला हुली आउ जाई सिकि जे हुला हुली सजरे झ तू जहा कहलो ओडिसी छांद चंपू ओडी सब गाइली दंड नाच सब करले तू सजरे झ मते मारिबो लागिलानी आमे माडा गोड़ हे कि मरु छंती बेले देख सेमे शांत माने केमिति किरी किरी हे कि हसंती तम घरे सेमिति माडा गोड़ हेले जदी पड़िया हे कि न हसिबी ताले मोना कत नै सेठी सजरे जा लोक हसा करना जा हला हला माडा गोड़ हे कि मले ए माने खाली फायदा पाउछन जा किछि नै तू सजरे जा आसा काखेबू नहीं रोहित मत काखेबो ऑटो को ड्राइवर नहीं ना ऑटो को हाइबा ना तू हाइबा मु ऑटो नहीं एरा हबो नहीं तू सजरे ध मु जिबा आ गोटे कोन बाबू पर पोसी आइची आ गोटे मली आज तो